हाँ, फोटो खींच। आई, अंगद दिन की कर। हाँ, फोटो खींच, हाँ, हाँ। इधर के अपन, हाँ। चाला आयो, जय चाला आयो, जय चाला आयो। होरमर एम चाल चिअर की आशीर्वाद नेआ लगदम। एम्है होरमर गही चाल चिअना मेनर की एमा गे स्वयं गही धर्म नू मजबूती के साथ नू आगे बरदोम। होरमारिन धर्म गही कत्थन इजोम, तेंगोम, आद प्रभावशाली मन्ना चाही। अन्ने पद्दन ता चाला, उर्मी चाला गही आशीर्वाद सरना एड़पा नू चिके। जय चाला आयो, जय चाला आयो, जय चाला आयो, जय चाला आयो, जय चाला आयो। हे करम बाबा, हे करम बाबा, करम मन्ने गही, करम मुनि गही आशीर्वाद चिके। एम धरम संगे करम ननोम, उर्मी करम नू तरक्की, उन्नति, वृद्धि, समृद्धि नना गे एमा गे करम बाबा, करम मुनि गही आशीर्वाद चिके। जय करम बाबा। जय शक्ति खुटा मुड़मा गही आशीर्वाद चिके। शक्ति खुटा मुड़मन ती एमा गे सत्य गही, प्रेम गही शक्ति जिया नू, काया नू, एड़पा नू, परिवार नू चिके। इन्नन्ता बेड़ा नू जितना भी दुख आलर, तकलीफ आलर बरओर, होरमर गही दुख तकलीफन तर कोटी ननके। एम इन्ना पड़हा राज गही अगुवाई नू एम आशीर्वाद नेदम। धरम गही संगे संगे करम और करम गही संगे संगे होरमर उन्नति, तरक्की, धन दौलत गही उर्मी चीज नू एम आगे रओम और पड़हा व्यवस्था ठीक नना ओंगोम। अन्ने एमा गे आशीर्वाद चिके शक्ति खुटा मुड़मन ती। जय शक्ति खुटा मुड़मा, जय सिरासिता काकड़ो लाता सिरजन बिरजन अड्डा गही आशीर्वाद चिके। धरम काकड़ो गही, धरम अम्मे गही आशीर्वाद चिके। धरम कंडो, कुड़िया, कुड़िया, डबनी चुआ, गंगला खाड़ी, कुसु कुदहा और जितना भी चिता काकड़ो लाता गही शक्ति रई, ओनोम आशीर्वाद नेआ लगदम, ओनोम उर्मी गही नाम ननर की एकर पूजन लगदम, एम्है पूजन तरके और धर्मेसिन सरना एड़पा नू उर्मी शक्ति चिके। सिरासिता काकड़ो लाता गही, जय सिरासिता काकड़ो लाता। एम इन्ना पुरखर गही तिंका सिरासिता शक्ति चिअर की एम डंडा कट्टना गही नाम ननर की पूजा नना लगदम। इन्नन्ता बेड़ा नू जितना भी दुख तकलीफ, परेशानी और तरह तरह गही उल्टा सीधा बरओर, होरमर गही दुख तकलीफन तर कोटी ननके। इन्ना बिदेसिया धरम बाबस गही एड़पा नू एम राजेंद्र मुंडा, सरिता मुंडा, ईर गही एड़पा चाली नू बाबुस गही निंग्है चिचिरका आशीर्वाद ती एम होरमाम इसन इमुरकर अदम हे डंडा कट्टना ती आशीर्वाद चिके और एमा गे प्राकृतिक गही स्वभाव चिके। एम नेकन हूँ मल इड़ोम, आड़ोम, नफरत, द्वेष, तमाम तरह गही जितना भी दुर्गुण रई, दुर्विचार रई, उर्मिन ती एम कट्टर की होरमारिन समटा, कोड़ा ओंगोम। अन्ने एम्है भितरे जिया नू प्रेम, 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 निंद निंदके, चीके, एम्है प्रति इन्द्रिम भी दुष्ट भाव उयोर, अन्नु हूँ एम्है तरती सिर्फ प्रेम दिम कालो, अन्नेम आगे आशीर्वाद चिके सत प्रकृति चाला आयो। जय चाला आयो। एम्है होरमर गही ख़ेख़ेल पूजन पत्तर के अम्मे चिअर की सिंदरी चिआ लगदम। एम्है सिंदरी चिअनन पत्तर के और अंड़सर की आशीर्वाद चिके। जय सत धर्मे, जय आदिशक्ति, निंग्है शक्ति, शक्ति गही पीठ कमआ लगदम, 21 ठो आदिवासिर गही शक्ति इसन चिके और जो सोचअर की बरओर, ई अड्डन ती होरमर गही सुख चिके, होरमर गही रोग दुखन तरकुट ननके, होरमर गही मन्नत, इच्छा, उर्मिन पूरा ननके। एम निंग्है ख़द्द ख़र्रम होरमा नैगस गही और पहान बाबा गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा नना लगदम। हे सत धर्मे, एम्है आरती बिनती मेनर की इन्नन्ता बेड़ा नू धरम गही डहरे एदा गे धर्मेसिन सरना एड़पा गही, सरना एड़पा गही आयोजन नू जेतना भी खर्चा मनो, होरमिन निंग्है शक्ति गने चारो गुना बढ़ोतरी ननके और इसन जेतना भी बरओर होरमर गे दव विचार, दव ले सोच, दव ज्ञान चिके। जय धर्मेसी सरना एड़पा, जय धर्मेसी सरना एड़पा। एम ख़ेख़ेल पूजा नना की निंग्है शक्ति झंडान मोड़र की इजता लगदम। हे सत धर्मे, निंग्है आशीर्वाद चिके। जय सरना, जय धर्मेसी सरना एड़पा, सरना एड़पा, सरना एड़पा गही आशीर्वाद चिके। जय धर्मेसी सरना एड़पा। जय सरना। जय सरना, जय चाला। जय सत धर्मे, जय चाला, जय सरना। एम होरमा संगे संगे धर्मेसिन ख़क्खा एड़पा गही एम झंडा इजतालदम, होरमर गे आशीर्वाद चिके। जय धर्मेसी सरना एड़पा, जय बेठार धरती, जय बराटपुर धरती, जय चाला। चल बरचा, चल बरचा। चल बरचा, चल बरचा। ती।